हमें के जाएगी जाए चाहिए। अगर हमें एखन भी अगर हमें नहीं जाएगी तो आज आने वाला दिन में हमें के उ नौबत देखे के पड़ी जन सिचुएशन हमार लगिन आवत है। आज घोषणा करल जाते बड़े राउरकेला टाउन प्लानिंग बनल जाए के लगिन, बहुत बड़ राउरकेला के टाउन बनल जाए के लगिन घोषणा करल जाते। आज बहुत बड़ area Rourkela development authority कर जरिए विकास कर चाहे जमीन अधिग्रहण करे कर योजना बनल जाते। आज राउरकेला में बहुत बड़ा एयरपोर्ट बनल जाए, बनाए कर योजना बनल जा है और ये सारा चीज हमार आदिवासी मन कर विस्थापन, आदिवासी मन कर उच्छेद कर ये योजना है के। आज हमें देखा थी, जब से हमारी स्टील प्लांट बनलक, हमार जमीन के हमें दे देली, लेकिन हमार लगिन कोई प्रकार के योजना करल नहीं गलक। आज विस्थापित ऊपर हमें विस्थापित हुआ थी। आज रोड मन देखा थी, हमार यहाँ झिरपानी हमार आरएस कॉलोनी कहा, बंडा मुंडा आरएस कॉलोनी कहा, चाहे जोल्डा आरएस कॉलोनी कहा, रिसेटलमेंट कॉलोनी कहा, वहां से भी दोबारा हमें के फिर से हमें के विस्थापित करे के योजना बनल जाते। आगे हमें जब जमीन जमीन में रही, जहां हमार मेन पट्टा रहे, जहां हमार मुख्य पट्टा रहे, वो मुख्य पट्टा से हमें के उच्छेद कर दिलाए और हमें के रख दिलाए, हमार लीज पट्टा में हमें के रख दिलाए और लीज पट्टा से भी हमें के फिर उच्छेद करे के योजना बनाल जाते। आज पूरा सुंदरगढ़ के खत्म करे के योजना बनाल जाते। सुंदरगढ़ में आदिवासी 76 जन आदिवासी एरिया है के पांचवा अनुसूची के खत्म करे के योजना करल जाते। आज हमार पांचवा अनुसूची अगर हमार खत्म हो गला तो आदिवासी मन निश्चित रूप से यहाँ से पलायन करवाए, आदिवासी मन कर विनाश होई, ई योजना बनाल जाते। आज हमें के जाने का है, जैसन हमार पांचवा अनुसूची अलग, पांचवा अनुसूची के ईमान कार्यकारी नहीं कर लाए, एक पांचवा अनुसूची के खत्म करे कर योजना बनाल जाते। हमार केंद्र सरकार कहा चाहे उड़ीसा सरकार कहा, हमार पांचवा अनुसूची के बात करल नहीं जाते। आज मैं रोर मन के मैं बता चाहना यहाँ ईमान से, हमार जो रैती वाले जमीन, हमार रैती वाला जमीन के अलावा हमार पास में, हमार दखल में अनाबादी जगह है, वो जमीन हमार है के हमें ओकर मालिक है की। लेकिन दुर्भाग्य कर बात है के आज उड़ीसा सरकार कहते इस सरकार कर जमीन, मैं रोरे मन के बता दो तो आदिवासी क्षेत्र में आदिवासी मन कर जमीन है के और वो क्षेत्र में और केकरो जमीन ना लगे। और ये बात के मैं रोरे मन के बता के लेकिन मैं कोशिश करता हूँ, 1997 में सम्मता जजमेंट कहा चाहे हमार नियमगिरी जजमेंट कहा, जहाँ के हमार आदिवासी क्षेत्र है के उस क्षेत्र के जब बात करल जाते तो वहाँ जब जमीन के अधिग्रहण करल जाते तो वहाँ जब सुप्रीम कोर्ट में केस गलक तो सुप्रीम कोर्ट में यह बात उठलक कि जोन आदिवासी एरिया है के वो आदिवासी एरिया में जो भी जमीन है के वो आदिवासी मन के रह के, वहाँ सरकार के जमीन भी ना के, वहाँ केंद्र सरकार के जमीन भी ना के, राज्य सरकार के जमीन भी ना के। और इस चीज के हमके विश्वास हो चाहिए, जौन जमीन में हमें बैठी वो जमीन हमारे के, चाहे वो हमार रैती वाला हो चाहे अनाबादी वाला हो, वो जमीन हमार जमीन है के वो हमें बनाए रही, हमार पूर्वज मन बनाए रहा है, वो हमार जमीन है के वो जमीन के हमें के सुरक्षा देख कर हमार आवश्यकता है। आज बड़े बड़े कंपनी के नाम से हमारे एरिया में जमीन लूट कर काम करल जाते। आज हमें के सब मन के एक मंच में आवे के पड़ी, एक मंच में आवे के पड़ी, एकजुट होए के पड़ी और हमारे जमीन के बचाव के लगिन हमें के आगे आवे के पड़ी। इस चीज के हमके सब मन का अनुभव करे के पड़ी। आज हमारे विकास के नाम में हमें के विभिन्न प्रकार योजना हमें के दिखाल जाते, लेकिन वो हमारे विकास के ना लगे, हमें के ठके कर योजना है के हमें के विनाश करे कर योजना है के। आज हमें देखे के पड़ा थी, जन प्रकार से हमें के उच्छेद करल जाते, जन प्रकार से हमें के विस्थापित करल जाते, गैर कानूनी ढंग से पुलिस प्रशासन के सामने में लाइन के हमार जमीन से बेआईन भावे हमें के उच्छेद करल जाते। आज हमें के ई मंच से हमें सीखे के चाहिए और हमें के जागरूक होके चाहिए। आने वाला दिन में हमें के अपन जल जंगल जमीन के बचा के लेकिन हमें के एक मंच में आवे के पड़ी। आज मैं रोरू मन के मैं बताए चाहता हूँ, आज हमार विकास के नाम से हमार सुंदरगढ़ जिला के टुकड़ा टुकड़ा करे कर योजना बनाल जाते। आने वाला दिन में है भी योजना करल जाए, हमार सुंदरगढ़ में सुंदरगढ़ जिला के दो ठो जिला बनाए कर योजना करल जाते और एखने से हमें होशियार हो जाए चाहिए। अगर हमार सुंदरगढ़ जिला दुई भाग हो जाते, टुकड़ा टुकड़ा हो जाते, तो हमार अधिकार, हमार अस्तित्व, हमार संवैधानिक व्यवस्था भी टुकड़ा टुकड़ा हो जाए और हमार सुंदरगढ़ के अस्तित्व, उकर जन परिचय खत्म हो जाए। ओहे लेकिन आज हमें के ईसन समस्या आवते, उस समस्या में हमें सब मन के यहाँ हमें एकजुट होकर समय आए जाए। आज अगर हमें वो एकजुट नहीं आती, आज अगर हमें राजनीति में, जाति नीति में और धर्म नीति में हमें फसल आई, तो हमें के बचाए के वाला कोई भी न खाए। आज हमें के निर्णय लगे पड़ी और हमें के आगे आए के, हमें के एक मंच में आए के, हमें के आवाज उठाए के आए। सुंदरगढ़ जिला हमारे के और सुंदरगढ़ के बचाए के हमारे कर्तव्य है के।